किलकी टाइम। करता रे के भाई छह सात बालक, और ऊंकी और करतारे की बहू की, दोनों की बुढ़ापे में भाई कसूती निम्भी, बहुत बढ़िया। तो भाई वो करतारे जाड्डे घणे थे और करतारे निमट गया। इब भाई लाड प्यार घणा था, बालकां ने सोची जब माँ ने बेरा लाग गया तो भाई माँ भी जागी और हम तो दौड़ते ही बिना माँ बाप के हो जाएंगे। बस दाग दूग दिया है और अपनी माँ आगे बताई कोन्या, दो चार दिन काट दिए न्यू ऐसे ऐसे। दो चार दिन पाछे बुढ़िया ने ना दिख्या, तो बोले, "अरे, तेरा बाबू ना दिखता?" बोला, "माँ आ जाएगा, समधाने में जा रहा है, न्यून जा रहा है, न्यून जा रहा है।" टाले गए, एक दो दिन और काट दिया। जब बुढ़िया के बड़ी तड़प सी बनी, जब लागी ना भाई, न्यू तो कोन्या, के मन के मैं बात से बतामते कोन्या तुम। जब वे बतला के न्यू सोची, भाई देखी जागी, से सजले बताए दे। हाँ। पर बोला, "भाई न्यू नहीं, कदे एकदम बता दो ना, और सदमा लाग जा माँ कर माँ जा।" बोला, "न्यू करो, माँ ने चैनिया में ले चलना।" और बोलते बतलामते माँ ने से सजवे चैनिया में ले गए। और उड़े ले जाकर न एक जने ने पाहा मारा, अरे गधे का वो उड़ा पड़ा था। और वो ठा के न बताण के चक्कर में, भाई गामा में तो जिसी बतानी है उसी बताओगे। वो ठा के न बोला, "ले री माँ, यो रे मेरा बाबू।" और बहू ने देखते ही, "आए, ए बेटा रे, रे यो तेरा बाबू रे।" और वो न्यू करके न आगे न करया, वो मैं था को तो तैया। वो लिकड़ कर बुढ़िया के होठ पर लड़ गया। ने बोली, "ए बेटा, देख लो, थारा बाबू मरण ने मर गया, पर चोंचले नहीं छोड़े।"